घमंड तो होबे करी करेजा। एक तो हम झारखंडी, ऊपर से साहेबगंज जिला में रहेनी। जिला खाली भोकेला, हमार जिला सीधा ठोकेला। ऐसन का नाम दर्ज रहेला हर केस में, यही से चर्चा बा देश विदेश में। कि नाम दर्ज रहेला हर केस में, यही से चर्चा बा देश विदेश में। अब बेटा ते हमसे गुंडागर्दी के बात मत करिए, काहे कि तोरा जैसन गुंडन के बाप रहने हमरा उत्तर प्रदेश में। कवन के दम बाकी रोक दे साला रे, होवेला भर रंगदार यूपी वाला रे। झारखंड के बदमाश हई, हमके केहू से डर बा? अरे झारखंड के बदमाश हई, हमके केहू से डर बा? अब फोन पे तो लइका धमकी देवेले सब, कबू सामने से मिल। गढ़वा जिला में हमार घर बा। ओही दिन गोली मारब बाजा बरनी के कसम। अरे कि रंगदार छोट होके या बड़ा, सबके केहू न केहू गुरु होला। अब बेटा जब बात आ जाला पावर के, तब पावर तो यूपी से शुरू होला। कांटा लेके घूमे लो बाजार में, बदमाश तोरा प्यार